जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला आघू बाढ़बो अउ आज के खबर मन ला देखबो विस्तार ले। सरकार के महत्वाकांक्षी योजना गौठान राज्य भर म निर्माण कराए गए हे, ताकि मवेशी मन ला एक ही जगह सुरक्षित रख के उनकर चारा उपलब्ध कराए जा सकय, ताकि उनकर बढ़िया ले देखभाल भी हो सकय। एकर बर गौठान निर्माण के नाम म अब तक सरकार के करोड़ों रुपया खर्च हो चुके हे, लेकिन गौठान बनाए के उद्देश्य पूरा नइ हो सकिस। जिम्मेदार अधिकारी के लापरवाही के वजह ले शासन के ये महत्वाकांक्षी योजना अब फेल होवत नजर आथे। कोरिया जिला म शासन के महत्वाकांक्षी योजना गौठान के हाल बेहाल हे। आए दिन सड़क ऊपर मवेशी मन के जमावाड़ा साफ देखे जाथे। आवारा मवेशी मन के वजह ले सड़क दुर्घटना बाढ़त जावत हे। मुख्य सड़क, शासकीय परिसर म आवारा मवेशी मन डेरा जमाए रहिथे। संग ही आवारा मवेशी गांव से लेके शहर के आसपास सड़क ऊपर जाम लगाए बइठे दिखत आम बात हो गए हे, जेकर चलत अवइया जवइया मन ला काफी परेशानी होवत हे। यातायात म भी खतरा बने हे। कई जगह के गौठान म मवेशी मन खातिर न चारा हे, न ही पानी, न ही देखभाल करइया कर्मचारी। पशुपालक मन के कहना हे कि कोनो सुविधा ही नइ हे, त हमन अपन मवेशी मन ला गौठान म काबर लाबो? गौठान में तो ताला लगा रहता है, गौठान में कोई सुविधा है नहीं, वहाँ पर 100 ठो जानवर रखने का जगह नहीं है, तो वहाँ पर, यहाँ पर कम से कम 5 लाख गाय भैंसी सब रखे हैं, कहाँ रखेंगे? तो जानवर वहाँ पे क्या क्या सुविधाएं चाहिए आप लोग को जो सरकार पानी का सुविधा चाहिए, चारा सरकार की तरफ से होना चाहिए, जो उसका मूल्य लगता है वो हम लोग देने के लिए तैयार हैं। गौठान में सर क्या सुविधा, पूछिए, क्या वहाँ है क्या? मैं ये पूछता हूँ कि वहाँ है क्या? चार नांद बन गई हैं, चारा की सुविधा नहीं है, 10 ठो जानवर बांधने की जगह नहीं है, कोई कर्मचारी वहाँ है नहीं। कितने दिन वहाँ चारा खिलाएंगे बताइए? 50-60 गाय मेरे पास हैं, तो 50-60 गाय को 2 दिन का वहाँ चारा नहीं है, उसके बाद क्या करेंगे वहाँ? तो कोई सुविधा होनी चाहिए। बहुत बड़ा एरिया है, अच्छा खासा चारा लगाना चाहिए, इस चारा को बेचना चाहिए। बोले 5 रुपए किलो बेचेंगे, हम 5 रुपए किलो खरीदने को तैयार हैं, लेकिन उसको काट करके दीजिए। अब ऐसे डंठल कौन खिलाएगा उसको? अब फिर घर घर पर 5000, 6000 की मशीन आएगी हाथ वाली, उसको लाए, घर घर लाए, तो भाई आप कतर के वहीं हमसे 5 रुपए किलो तौल के दीजिए, हम तौल के लेने को तैयार हैं, भूसा खरीदते हैं। गौठान म सुविधा के अभाव ले पशुपालक मन मवेशी ल नइ लावय, लेकिन अब ओ ह गोधन योजना के तहत खातू बनाए के काम जरूर आत दिखत हे। कुछ जगह म महिला मन गोबर ले खातू अउ अन्य सामग्री बनाए के काम म लगे जरूर दिखाई दिहिन, लेकिन गौठान ले मवेशी नदारद दिखिन। उहां के नगर आयुक्त बताइन के यदि पशुपालक ह गौठान म मवेशी लेके आथे, त चारा पानी के व्यवस्था करे जाही। अभी तो फिलहाल नहीं आ रहे हैं और गौपालकों को हमारे द्वारा बोला जा रहा है, प्रोत्साहित किया जा रहा है कि मवेशियों को गौठान में लेकर आए। किस तरह की सुविधाएं वहाँ पे मवेशियों के लिए? मवेशियों के लिए वहाँ पर अभी चूंकि मवेशी वहाँ पर है नहीं, इसलिए चारा की व्यवस्था नहीं है, लेकिन जैसे ही मवेशी आते हैं, चारा की व्यवस्था कर ली जाएगी। इसके अलावा वहाँ पानी, पेयजल वगैरह की सुविधाएं हैं। अइसन म छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी योजना गौठान अउ रोका छेका फ्लॉप होवत नजर आथे। अब देखे वाला बात होही के अब एमा का कुछ कार्रवाई करे जाही। कोरिया ले नारायण दत्त तिवारी के रिपोर्ट।